रकाइलो खटिया जाड़ा लगे सरक। चल रे, ढेर घाम खइले, इधर पान लेके आ। रकाइलो ए बोला, सुन भाई। लगे का हो सुशील भाई, का हाल चाल, क्या कहता रहा? सब का हाल चल बा? सब हाल चाल ठीक है बा। भोजन पानी हो गए? हाँ भोजन हो गई, चल नहीं दुकान पर। का खइला? आठ टाइम 4 गो रोटी आलू के भुजिया। रोटी आलू की भुजिया। हाँ हमू खाइए ले बनी। हाँ ना ठीक कइले बड़ा, काहे जड़ा पाला में खाली पेट रहल लेकिन हम भोजन हमेशा कइले रहे के बा, पेट भरल रहे के चाहिए। हाँ लेकिन जानते रे भाई, का हम तो आलू के भुजिया होके, हाँ चाहे गोभी के, हाँ चाहे पनीर के सब्जी हाँ होके, ठीक बा। हाँ हम तो खाए बैठिला हाँ कुछ ना, एगो रखले बनी हथ कटोरी, हाँ ठीक बा। ओकरे में 50 ग्राम घी का करा, ठीक बा। ओकरा बाद रोटी के सब्जी में चाहे भुजिया होके लपेट के एक डुबकिया घी में डुबा के मारी लो, मजा आ जाला भाई। हाँ ठीक है बा। हाँ ठीक कर लो। हाँ हाँ ठीक कर लो। अच्छा एगो बात बताओ, का अपना घीवा खाइला हाँ तो दिक्कत ना करी है, फायदा करी माने ते हमरा सुनाओ तरे का कि घी खाली ना ना सुनावत ते की ना सुनावत नहीं करत का भाई, ते सुनावते बड़े आ जनावत तरे, ठीक नो ना भाई। अरे सुन ना, ते सुनावते बड़े जनावत तरे, ते जनावल चाहत रहे हम टूटा है, हम सूखल रोटी या भुनिया खाइला, ते जनावल चाहत रहे तेरा ही सही, ते घी में चपचपा के रोटी खाता, डुबा के रोटी खाता ना। अरे ना भाई, सुनावे खत्म बैठिला है का सिया गेले माने हम सुनावत नहीं आए। हां ते सुनावते बड़े कुछ दिन संगतिया गुने कि भाई इतना घी खाइला तो नुकसान करी के फायदा करी, तो हम सुनावत नहीं हैं। का करता ते सुनावते बड़े। सुन सुनावते बड़े कैसे सुनावते रहे जान लेते सुनावते बड़े। आज के जमाना में, डिजिटल जमाना में हमरा से पूछबे नु, चाहे केहू से पूछबे नु, ये भाई हम घी खाइला तो हर्जा करी की फायदा करी, ए भाई हम काजू फाकीला तो हर्जा करी की फायदा करी, तो ये सुनावले कहाई, सुनावले कहाई। आज के जमाना में केहू से पूछेला कि नहीं कि डिजिटल जमाना बा, इस सब पूछे खातिर 20 गो जुगाड़ बा, 20 गो जुगाड़ बा। गूगल ला पूछ कि ए गूगल हम घी पीला हर्जा करी की फायदा करी, ठीक नो। आदमी से कहू से मत पूछ, तो सुनावले कहाई, ठीक नो। आदमी से पूछ हाल समाचार पूछ, और व्यक्तिगत जानकारी पूछ कि हाँ ये भोला तार बाबूजी की तबीयत कैसन बा, हाँ ये भोला तार छोटका भैया कैसन बा, हाँ ये भोला तार दौरा दुकान कैसन चलता है। हमरा से पूछे कि काजी फायदा मिले तो फायदा करी की हर्जा करी, घी पिए तो फायदा करके हर्जा करते, सुनावले कहाई, सुनावले कहाई। सुना गइल सुनावते बाड़े। खैर तोर कोनो दोष नहीं है, समय के दोष बा, समय के समय ऐसा ना गेल नो, गदहा घी पिहन आ घोड़ा भूसा फाक के जी, ठीक नो। तोर कोनो दोष नहीं है। लो ना तो पूछला के पूछाइन हो गई है। एकरा मतलब कि कोई से कुछ पूछे से पहले 100 बेरा सोचे के पड़ी है कि बात ओकरा से पूछे लायक बा कि ना। काहे से कि आ गइल बा डिजिटल जमाना, केहू से कुछ पूछत चलबो तो बंद हो जी ओकरा घर से आना जाना। बात तो सही है। तो भैया कल डिजिटल जमाना संगे जिए के तैयारी, ना तो बंद हो जाई सर संगतिया से न्योता हकारी, ठीक है नु। कहता घी खाइल फायदा करी कि हार जा। आज के जमाना में ओकरा से पूछल कौन जरूरी बा है, पूछे के बाद ठीक है कहता गूगल से पूछ लो, रुको हम पूछिए लेते नहीं। हेलो गूगल, घी खाना फायदा करेगा कि हार जा।